भैया ई कौन भोजपुरी के शेरनी है जेकरा से केहू नहीं के डरत। अब भैया ई केस कइले बड़ी आ लोग आके मजाक उड़ावता मजाक। ई कौन भोजपुरी के शेरनी है? अरे हम किसी से डरते थोड़ी है। आज देख लीजिए आपका का हुआ है भैया। ई केस कइले बड़ी ओकरा पता हमनी के बात कइले रही पहले ही। सबसे पहले हम बता दी कि एगो कहावत बा हमनी के देहात में कि धोबी के गदहा ना घर के ना घाट के, ठीक बा। उहे हाल इनकर हो गइल बा। एबरा ई भोजपुरी इंडस्ट्री में केहू नहीं खे जेकरा पर ई केस ना कइले होकस, जेकरा के केस के धमकी ना देले होकस, आ चाहे जेकरा के ब्लैकमेल करे के व्यवस्था ना लगैले होकस, ठीक बा। इनका लोग के बाप बेटी के इहे एगो पेशा एगो धंधा बन गइल बा। भोजपुरी इंडस्ट्री में इनका के सबसे पहले के लिए रवि किशन जी, ठीक बा। रवि किशन जी पवन सिंह से पहले एगो फिल्म में काम करले बाड़ी, लेकिन रवियो किशन के ऊपर ही केस कइले बाड़ी। हम नहीं के कह हमरा भोजपुरी इंडस्ट्री के सबसे पुराना वीडियो डायरेक्टर वीआईपी विजेंद्र सिंह के द्वारा कहल गया। ई तो हमरा पते ना लगे ई रवियो किशन के संग ही कइले बाड़ी, ठीक। फिल्म के पता रहला लेकिन केस के ना पता रहला। अब बताई रवि किशन पर केस कइले बाड़ी, वीआईपी विजेंद्र सिंह पर केस कइले बाड़ी, पवन सिंह पर कइले बाड़ी, ज्योति सिंह पर कइले बाड़ी, शिवेश मिश्रा पर कइले बाड़ी, नीलकमल सिंह पर कइले बाड़ी। भोजपुरी इंडस्ट्री के बाकी इनका से के बा सब माने पूरा इंडस्ट्री पर केस कइले बाड़ी। माने ई एगो इनका के छोड़ के बाकी सब लोग बेकार बा। इहे एगो गाय के दूध से उजारका दूध से नहइले बाड़ी, इहे एगो सबसे बढ़िया बाड़ी। अब तनिया सा हम बता दी कि इनकरा के छोड़ के देखी मेन बात बनू कि ई अगर विवाद ना करस, पवन सिंह के नाम ना लिया बस, केस ना करस तो इनकर कुछ चली। देखी हर 6 महीना पर, हर 6 महीना 5 महीना 8 महीना पर एक आदमी के टारगेट कर ली, उनका पर केस कर ली, केस के धमकी दिवावली। इनकरा केस कोइले एगो बनबा करी ना जाई जेल में। ए भाई जेल में जाए खतरा सबूत चाहिए। अब झूठा के ऊपर इल्जाम लगा देम हम त ना हो जाई हैं। फैक्ट के बात रहेला, गलती के ओनो के कोइले रहेला तब नु के आज अगर भोजपुरी इंडस्ट्री के बात कइल जाओ तो बहुत ऐसन हीरोइन बालो जे मेन लीड लेके आ चलवा लेते। सुनी अंजना सिंह बाड़ी उनकर शादी भरलनु केकरा से? यश कुमार से शादी भरला, तलाक हो गई। एगो बेटी बिया, बड़ बेटी बिया। आज ले कोई अंजना सिंह रो तरी लाई भाके मीडिया में आज तक कुछ नहीं रो तरी माने इनका संग भइल त ई का करती ये वाला भोजपुरी इंडस्ट्री के एक कहो जो लाइट मार जौन यश कुमार हाथी के फिल्म शूट करता रहे नु एबरा जेल में रहते हैं। अगर इनका संग अगर ई रहते तो भाई कम से कम देखो दोनों तरफ से जगह अगर ई बा तो आदमी के अपन अपन काम में व्यवस्था, अपना काम से जवाब दो भाई। तू कंट्रोवर्सी हमेशा केस फौजदारी काम से वो जवाब दी जेकरा अंदर टैलेंट रही। हम कहत नहीं जे इनका मुंह पर तमाचा के मारल भोजपुरी इंडस्ट्री के अगर केहू मारल तो नीलकमल सिंह, ठीक बा। नीलकमल सिंह के ऊपर झूठा एफआईआर लगौली। का जाने उ केकर आवाज रहे कि ना रहे, वीडियो तो रहे ना, ऑडियो आवाज रहे। पवन भैया हो सुर के दुखेंगे, ठीक बा। पवन भैया पर उनका पर कोनो गाना उगोलर जावना के लेके उनका पर केस हो गई। ओकरा बाद केस कइली, ओकरा उससे कुछ भइल ना। लेकिन ओकरा बाद नीलकमल सिंह इतना ना अपना काम में व्यस्त भइले, इतना ना बिजी भइले कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री के पीछे छोड़ के उनके दिन ह जे भोजपुरी में आज इतना महंगा वीडियो बनता ई रोवा जानी ई नीलकमल सिंह के दिन ह। हिंकरा ऐसन छुछुनरन के का हम कही अंदर टैलेंट होइले नहीं के चली आवतलो एती करे। बाकी तारा लोग के बाकी हम कहम जे बाकी बा ओकरो पर केस क दो, पूरा भोजपुरी पर केस क दो। तू चल जा हिंदी इंडस्ट्री में के गइल रहलु जे दू जना के फिल्म भाषा के आइल बड़ जा साथ में भाषा के उनकर भाषा के लियो। बाकी तारा लोग के छिया लेदर क दो। अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता है इन अगला वीडियो।